आञ्जनेयस्वामिने नमः ध्यायामि ध्यानपुष्पं समर्पयामि आवाहयामि नवरत्नखचितसिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि ॐ त्रीणपदावचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् पाद्यं समर्पयामि विष्णुः ब्रह्माणि पश्यत यतो आवृतानि विश्वदे इन्द्रस्य यज्ञस्वगाः तस्मयोर्घ्यं समर्पयामि शन्नो देवीरभैष्मया आपो भवन्तु वेतये शून्योर्विश्रवङ्गुणाः मुखे आचमनीयं दर्शयामि उद्दे स्वस्वजातवेदो अपघ्नन्दरुतं मम अशोकस्य मय्यमावः जीवनं च दिशो दिशा मानो हि जातवेदो नामस्वं पुरुषं जगत् अभिप्रदग्नागहि श्रिया पापरिवातया सम्भ्रातं च विराजं च भस्त्रेर्याजनो गृहे लक्ष्मी